को आता है भूत भगाने का मंत्र। ते सही कहत हवस का डामर भाई? ले ते एको ठा मंत्र ला पढ़ के सुना गा। ले त डेमचुल भाई, मोर मंत्र ला सुन। मोर मंत्र ला सुनथे ना, त अच्छा अच्छा भूत मन के ना मुते निकल जाथे। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, गिली गिली चू, गिली गिली चू। घर म बइठे बइठे बोर लगत हवय यार, थोकन टीवी चालू करके देख लेवत हवं। चालू होगे। ए दादा, ये का चालू होगे? भूतिया मूवी सही लागत हवय। कइसे डेमचुल भाई? अरे अकेल्ला बइठे बइठे का पिक्चर देखत हवस गा? ए, आवा, आवा करिया भाई, बइठा रे। घर म ना अकेल्ला हवं त सुन्ना सुन्ना लागिस त टीवी चालू करके दे भूतिया मूवी देखत रहे हवं। तुमन ला तीनों झन ला का होगे? कइसे मुंह ला फाड़ के मोर कोती ल देखत हवा? कुछु नहीं, कुछु नहीं डेमचुल भाई। अरे हमू मन देख लेवत हन गा, गली खोर में एको झक आदमी मन नहीं हे। एक तो अइसे गर्मी ह करत हवय साले ह। त बइठा ना करिया भाई हो, तुमन कइसे खड़े हवा गा? आवा बइठा ए जगह, बइठे बइठे देखबो तीनों चारों झक पिक्चर ला। डेमचुल बेटा, तोर अम्मा ह कती हवय गा? पंचायत जुरत हवय ते मेर नइ जावय का? हाँ, हाँ, जाही डोकरी दाई। अरे घर अंदर म हवय वो, जा ना बला लेबे। लड़का लड़की मोला भाय नहीं, मोर गुस्सा धरे म धराय नहीं, तेकरे सेतिर चपेट देथंव, मोर बाल म धर के लपेट देथंव। हा, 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 हा। तुमन के नास ल करिहां रे भड़वी भड़वा हो, तुमन मोला अति तंग करत हव ना। हा, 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 हा। बहू, ये बहू, तैं हे मेर अकेल्ला बइठे बइठे कइसे बड़बड़ावत हवस वो? चुप डोकरी, तैं मेर ले चुपचाप जा, नहीं त ना तोला जिंदा खा दहं। ला मैं कहें डोकरी, त चुपचाप जा, नहीं त ना तोला इच मेर खा दहं सुता के, बता देथंव मैं ह। ए, ए, कइसे बोलथस तैं ह बहू? मैं ह तोर बहू नो हंव रे किसबिन। तोला आज का होगे हे बहू? तैं ह कइसे आज उल्टा सीधा बोलत हवस? तैं चुपचाप रहिबे कि नहीं रहिबे रे? तोला एक घा कहत हंव त समझ में नहीं आवत हे, तोर बहू नो हंव कहत हंव त। एकदम नकटी कुटी बन गे हवस का रे? तोर दिमाग में भूसा भरा गे हवय का? आज आय बाय गोठियावत हवस तैं ह। तोर ज्यादा पावर होगे हवय डोकरी, रुक, तोला देखावत हंव मैं का चीज हंव तेला। डोकरी, मैं तोला खाहां अब जिंदा। तोला मैं कत्ता कहि डरेंव भाग जा ए मेर ले कहिके, अब नहीं भागत हस ना, तोला मैं खाहां मैं अभीच मेर। ए, ए, ददा, ददा, एला तो सही म भूत धर ले हवय गा। अरे भागव ददा, नहीं तन सही म खा दिही मोला। बचावा दाई, अरे बचावा ना वो मोला कोई। डेमचुल बेटा, डेमचुल बेटा, अरे मोला बचा गा, बचा, तोर अम्मा ला भूत धर ले हवय। का कहिथस डोकरी दाई, तैं सही कहिथस धन मजाक करथस वो? हाव रे डेमचुल बेटा, हाव, मैं सही कहत हवं, तोर अम्मा ला भूत धर ले हवय, चल तो देखबे, एकदम पगली बही मन सही चुंदी बड़े बड़े हो गे हवय। सही कहत हवस का डोकरी दाई? हाव रे करिया बेटा, मैं सही कहत हवं, मोला ना जिंदा खाहूं के कहत रहिस हवय, बला गे रहेन तेतका टाइम। अरे किसी को टेंशन नहीं लेने का, मेरे को आता है भूत भगाने का मंत्र। तैं सही कहत हवस का डामर भाई? ले ते एको ठा मंत्र ला पढ़ के सुना गा। ले त डेमचुल भाई, मोर मंत्र ला सुन। मोर मंत्र ला सुनथे ना, त अच्छा अच्छा भूत मन के ना मुते निकल जाथे। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, गिली गिली चू, गिली गिली चू। अरे डामर भाई, ये ह कोन से मंत्र हे गा? अरे मंत्र ला भूत ला सुनाबे त तोर चुंदी तक नहीं बाची बाबू रे। अरे तुमन काबर टेंशन लेवत हव डेमचुल भाई? मोला ना भूत भगाय के एक से एक मंत्र आथे नवा नवा। कभू तोला मंत्र वंत्र नहीं आत होही ना भूत भगाय वाला ना, त तोला घिल्ला घिल्ला के पीटहूं बाबू रे, इहू याद राखे रहिबे। अबे हमू मन ला तो अगोर ले रे, अकेल्ला चल दे। कभू बाबू रे तोला घिल्ला घिल्ला के पीटही ना, त हमन छुड़ाय ले नहीं आवन। ए भूत, तैं कोन गांव के हरस, बता दे, नहीं त लीम चांटी मारिहां ना, तभी बताबे तैं कोन गांव के हरस तैं हा। अरे बटुआ, एक इंची के नहीं हवन, एक घा मारिहां ना, तही मेर गिर जाबे, चुपचाप जा नहीं तन। तैं अइसे नहीं मानत तइसे लागत हवय, रुक तोर बर लीम के चांटी ला लानत हवं मैं। अरे डामर भाई, भाग, भाग, नहीं त ना तोला मारही अति। अरे तुम लोग क्यों टेंशन लेते हो यार मेरे रहते? मेरे को आता है भूत भगाने का मंत्र। देखो अभी मैं मंत्र पढ़ता हूँ, उसके बाद एक चुटकी में भाग जाएगा ये भूत। बोकरा के मुड़ी कुकुर के पूछी, अरे बोकरा के मुड़ी कुकुर के पूछी, भाग भाग रे भूत, छू छू। ए मेर ला जा रे बटुआ, नहीं तन तोला ना जिंदा खा दूहूं मैं हा। ए, तैं मजाक करथस का हो? अरे मोला तैं नहीं जानस, बड़े बड़े भूत हा मोर देखे कांपथे जाने। अब देख डेमचुल भाई, मोर असली मंत्र ला गा, कइसे ये भूत ला ना 2 मिनट में भगवारत हवं मैं हा। अक्कड़ बक्कड़ बम्बे बोड़, परही दू कोर्रा भागबे पटाटोर, मोर करा नइ चले तोर जादू टोना तोर। गिली गिली छू, गिली गिली छू। ए दाई माँ कसम, अति जोर से मारिस हे डेमचुल भाई, अति पिरावत हे भाई। अबे सारा डामर भाग रे भाग, बैगा ला बला के लानबोन, चल जल्दी। अब तुमन ला ना छोड़ंव नहीं मैं हा, एक एक करके सबो झन ला खाहां। माँ कसम डेमचुल भाई, अरे भागा रे भागा, सही में भूत रे, तेकर दाई भागा रे। मोला छोड़ दे, मैं बैगा नो हंव, मैं बैगा नो हंव। अरे मैं भागत हंव, मैं भागत हंव भइगे, मोला छोड़ दे दाई मोर, मैं तोर पाँव परत हंव। तेकर दाई, ये डेमचुल भाई मन मोला छोड़ के भागिस, माँ कसम। अरे अगोरा भाई, महूं आवत हंव रे। तुमन कहाँ भाग के जाहा? मैं तुमन के पाछू पाछू आहूं नहीं ना, त मोरो नाम नहीं हवय। हाँ, तेकर दाई, सही म हमला भूत धर ले हवय रे। अरे चला रे, एको झक बैगा ला बला के लानबोन कोनो ला। त टेंशन मत ले डेमचुल भाई, मैं एक झक बैगा ला जानत हंव गा, पदुर्री बैगा ला जाने, वो अच्छा अच्छा भूत ला भगाथे। चला चला, वही ला बला के लानबोन। चल चल करिया भाई, ज्यादा देरी नहीं करन, चला चला जल्दी बला के लानबोन।